സിന്ദൂരാരുണ വിഗ്രഹാം ത്രിനയനാം മാണിക്യമൗളി സ്ഫുരസ്താരാനായക ശേഖരാം സ്മിതമുഖീമാപീനവക്ഷോരുഹാം പാണിഭ്യാമളിപൂർണരക്തശകം രക്തോത്പലം ബിഭ്രതീം സൗമ്യാം രക്തഖഡസ്ഥരക്തചരണാം ധ്യായേത് പരാമംബികാം അരുണാം കരുണാതരംഗിതാക്ഷീം ധൃതപാശാങ്കുശപുഷ്പബാണചാപാം അണിമാദിഭിരാവൃതാം മയൂഖൈः അഹമിത്യേവ വിഭാവയേ ഭവാനീം ധ്യായേത് പദ്മാസനസ്ഥാം വികസിതവദനാം പദ്മപത്രായതാക്ഷീം ഹേമാംഭാം പീതവസ്ത്രാം കരകലിദലസദ് ഹേമപദ്മാംബരാംഗീം സർവാലങ്കാരയുക്താം സതതമഭയദാം ഭക്തനമ്രാം ഭവാനീം ശ്രീവിദ്യാം ശാന്തമൂർത്തിം സകലസുരനുതാം സർവസമ്പത്പ്രദാത്രീം സകുങ്കുമവിലേപനാമളികചുംബികസ്തൂരികാം സമന്ദഹസിദേക്ഷണാം സശരചാപപാശാങ്കുശാം അശേഷജനമോഹിനീം അരുണമാല്യഭൂഷാംബരാം ജപാകുസുമഭാസുരാം ജപവിദൗ സ്മരേദാംബികാം. ഓം ശ്രീമാതാ ശ്രീ മഹാരാജ്ഞി ശ്രീമത്സിംഹാസുരേശ്വരി ചിദഗ്നികുണ്ഡ സംഭൂത ദേവകാര്യ സമുദ്യത ഉദ്യദ്ഭാനുസഹസ്രാഭ ചതുർബാഹു സമന്വിത രാഗസ്വരൂപ പാഷാഢ്യ ക്രോധാകാരാങ്കുശോജ്വല മനോരൂപേക്ഷുകോദണ്ഡ പഞ്ചതന്മാത്ര സായക നിജാരുണ പ്രഭാപൂരമജ്ജദ്ബ്രഹ്മാണ്ഡമണ്ഡല ചമ്പകാശോക പുന്നാഗ സൗഗന്ധികലസിത്കജ കുരുവിന്ദമണിശ്രേണി കനത്കോടീരമണ്ഡിത അഷ്ടമീ ചന്ദ്ര വിഭ്രാജദളികസ്ഥല ശോഭിത മുഖചന്ദ്ര കളങ്കാഭ മൃഗനാഭിവിശേഷക വദനസ്മര മാംഗല്യ ഗ്രഹതോരണ ചില്ലിക വക്ത്രലക്ഷ്മീ പരീവാഹ ചലന്മീനാഫലോചന നവചമ്പക പുഷ്പാഭനാസാദണ്ഡ വിരാജിത താരാകാന്തി തിരസ്കാരിനാസാഭരണ ഭാസുര കദംബ മഞ്ജരീ ക്ലിപ്ത കർണപൂര മനോഹര താടങ്കയുഗളീഭൂത തപനോടുവ മണ്ഡല പത്മരാഗശിലാദർശ പരിഭാവിക പോലഭൂ നവവിദ്രുമബിംബ ശ്രീന്യക്കാരി രതനച്ഛദ ശുദ്ധ വിദ്യാങ്കുരാകാര ദ്വിജഭക്തിദ്വയോജ്വല കർപ്പൂര വീടികാമോദ സമാകർഷ ദിഗന്ധര നിജസല്ലാഭ മാധുര്യ വിനിർഭർഷിത കശ്ചബി മന്ദസ്മിത പ്രഭാപൂര മജ്ജദ്കാമേശ മാനസ അനാകലിത സാദൃശ്യ ചിബുംഗ ശ്രീ വിരാജിത കാമേശബദ്ധ മാംഗല്യ സൂത്രശോഭിത കന്ധര കനകാംഗത കേയൂര കമനീയ ഭുജാന്വിത രത്നഗ്രൈവേയ ചിന്താഗലോല മുക്താഫലാന്വിത കാമേശ്വര പ്രേമരത്ന മണിപ്രതിപ്പടസ്തനി നാഭ്യാലവാല രോമാലി ലതാഫല കുജദ്വയി ലക്ഷ്യരോമലദാധാരദാ സമുന്നേയ മധ്യമ സ്തനഭാരതലന്മധ്യ പട്ടഭക്തവലിത്രയ അരുണാരുണ കൗംസുഭവസ്ത്രഭസ്വത്കടീരണി രത്നകിങ്കിണികാരമ്യരശനാദാമഭൂഷിത കാമേശജ്ഞാത സൗഭാഗ്യമാർദ്ദവോരുദ്വയാനിത മാണിക്യമുകുടാകാരജ്ജാനുദ്വയ വിരാജിത ഇന്ദ്രഗോപ പരിക്ഷിപ്ത സ്മരതൂണാഭജംഘിക ഗൂഢഗുൽഫാ കൂർമ്മ പൃഷ്ട ജൈഷ്ണു പ്രബധാന്വിത നഖദീദിതി സംഛന്ന നമജ്ജനത്തമോ ഗുണ പദദ്വയ പ്രഭാജാല പരാകൃത സരോരുഹ ഷിജ്ഞാനമണിമഞ്ജീര മണ്ഡിത ശ്രീപദാംബുജ മാരാളി മന്ദഗമന മഹാലാവണ്യ ശേവധി സർവാരുണാനവദ്യാംഗി സർവാഭരണഭൂഷിത ശിവകാമേശ്വരാംഗസ്ഥ ശിവസ്വാധീന വല്ലഭ സുമേരുശൃംഗ മധ്യസ്ഥ
ശ്രീമന്നഗരനായിക ചിന്താമണിഗ്രഹാന്തസ്ഥ പഞ്ചബ്രഹ്മാസനസ്ഥിത മഹാപത്മാടവീ സംസ്ഥ കദംബവനവാസിനി സുധാസാഗര മധ്യസ്ഥ കാമാക്ഷി കാമദായിനി ദേവശ്രീഗണസംഘാത സ്തൂയമാനാത്മവൈഭവ ഭണ്ഡാസുരവധോദ്യുക്ത ശക്തിസേനാ സമന്വിത സംപത്കരീ സമാരൂഢ സിന്ദുരവ്രജ സേവിത അശ്വാരൂഢാധിഷ്ഠിതാശ്വകോടിക്കോടിഭിരാവൃത ചക്രരാജരഥാരൂഢ സർവായുധ പരിഷ്കൃത ഗേയചക്രരഥാരൂഢ മന്ത്രിണീ പരിസേവിത കിരിചക്രരഥാരൂഢ ദണ്ഡനാഥ പുരസ്കൃത ജ്വാലാമാലിനി കാക്ഷിപ്ത വഹ്നിപ്രകാര മധ്യഗ ഖണ്ഡസൈന്യവധോദ്യുക്ത ശക്തി വിക്രമ ഹർഷിത നിത്യാപരാക്രമാരോപ നിരീക്ഷണ സമുത്സുക ഭണ്ഡപുത്രവധോദ്യുക്ത ബാലാ വിക്രമ നന്ദിത മന്ത്രിണ്യംബ വിരചിത വിശങ്കവധ ദോഷിത വിശുക്ര പ്രാണഹരണ വാരാഹി വീര്യനന്ദിത കാമേശ്വര മുഖാലോക കൽപ്പിത ശ്രീ ഗണേശ്വര മഹാഗണേശ നിർഭിന്ന വിഘ്നയന്ത്ര പ്രഹർഷിത ഭണ്ഡാസുരേന്ദ്ര നിർമുക്ത ശസ്ത്ര പ്രത്യസ്ത്രവർഷിണി കരാങ്കുലിനഘോൽപന്ന നാരായണ ദശാകൃതി മഹാപാശുപതാസ്ത്രാഗ്നി നിർദഗ്ധാസുര സൈനിക കാമേശ്വരാസ്ത്ര നിർദഗ്ധ സബണ്ഡാസ്വര ശൂന്യക ബ്രഹ്മോപേന്ദ്ര മഹേന്ദ്രാദിദേവ സംസ്തുത വൈഭവ ഹരനേത്രാഗ്നി സന്ദഗ്ധ കാമ സഞ്ജീവനൌഷധി ശ്രീമദ്ഭാഗവകൂടൈക സ്വരൂപമുഖ പങ്കജ കണ്ഠാദകടിപ്പര്യന്ത മധ്യഗൂഢ സ്വരൂപിണി ശക്തികൂടൈകതാപന്ന കട്യതോ ഭാഗധാരിണി മൂലമന്ത്രാത്മിക മൂലകൂടത്രയ കളേബര കുലാമൃതൈകരസിക കുലസങ്കേത പാലിനി കുലാങ്കന കുലാന്തസ്ഥ കൗലിനി കുലയോഗിനി അകുല സമയാന്തസ്ഥ സമയാചാര തൽപര മൂലാധാരൈക നിലയ ബ്രഹ്മഗ്രന്ഥി വിഭേദിനി മണിപ്പൂരാന്തരുതിര വിഷ്ണുഗ്രന്ഥി വിഭേദിനി അജ്ഞാചക്രാന്തരളസ്ഥ രുദ്രഗ്രന്ഥി വിഭേദിനി സഹസ്രാരാംബുജോരൂഢ സുധാസാരാഭിവർഷിണി തടില്ലതാ സമരുചിർ ഷഡ്ചക്രോപരി സംസ്ഥിത മഹാശക്തി കുണ്ഡലിനി ബിസതന്തുത്തനീയസി ഭവാനി ഭാവനാഗമ്യ ഭവാരണ്യ കുഠാരിക ഭദ്രപ്രിയ ഭദ്രമൂർത്തുർഭക്ത സൗഭാഗ്യദായിനി ഭക്തിപ്രിയ ഭക്തിഗമ്യ ഭക്തിവശ്യ ഭയാവഹ ശാംഭവി ശാരദാരാധ്യ ശർവാണി ശർമ്മദായിനി ശാങ്കരി ശ്രീകരി സ്വാധി ശരച്ചന്ദ്ര നിഭാനന ശതോദരി ശാന്തിമതി നിരാധാര നിരഞ്ജന നിർലേപ നിർമ്മല നിത്യ നിരാകാര നിരാകുല നിർഗുണ നിഷ്കള ശാന്ത നിഷ്കാമ നിരുപപ്ലവ നിത്യമുക്ത നിർവികാര നിഷ്പ്രപഞ്ച നിരാശ്രയ നിത്യശുദ്ധ നിത്യബുദ്ധ നിരവധ്യ നിരന്തര നിഷ്കാരണ നിഷ്കളങ്ക നിരുപാധിർനിരീശ്വര നിരാഗരാഗമഥനി നിർമ്മദാ മദനാശിനി നിശ്ചിന്ത നിരഹങ്കാര നിർമോഹ മോഹനാശിനി നിർമ്മമാ മമദാഹന്ത്രി നിഷ്പാപാപാപനാശിനി നിഷ്ക്രോധ ക്രോധശമനി നിർലോഭാലോഭനാശിനി നിസംശയ സംശയഗ്നി നിർഭവാ ഭവനാശിനി നിർവികൽപ നിരാബാധ നിർഭേദാഭേദനാശിനി നിർനാശ മൃത്യുമഥനി നിഷ്ക്രിയ നിഷ്പരിഗ്രഹ സ്ഥൂല നീലചിഗുര നിരാപായ നിരത്യയ ദുർലഭ ദുർഗമാ ദുർഗാ ദുഃഖഹന്ത്രി സുഖപ്രദ ദുഷ്ടദൂര ദുരാചാര ശമനി ദോഷവർജിത സർവജ്ഞ സാന്ദ്രകരുണ സമാനാധിക വർജിത സർവശക്തിമയി സർവമംഗള സദ്ഗതിപ്രദ സർവേശ്വരി സർവമയി സർവമന്ത്രസ്വരൂപിണി സർവയന്ത്രാത്മിക സർവതന്ത്രരൂപ മനോന്മനി മഹേശ്വരി മഹാദേവി മഹാലക്ഷ്മി മൃഡപ്രിയ മഹാരൂപ മഹാപൂജ്യ മഹാപാദകനാശിനി മഹാമായ മഹാസത്വ മഹാശക്തിർ മഹാരതി മഹാഭോഗ മഹൈശ്വര്യ മഹാവീര്യ മഹാബല മഹാബുദ്ധിർ മഹാസിദ്ധിർ മഹായോഗീശ്വരേശ്വരി മഹാതന്ത്ര മഹാമന്ത്ര മഹായന്ത്ര മഹാസന
महायागक्रमाराध्या महाभैरव पूजिता महेश्वर महाकल्प महाताण्डव साक्षिणी महाकामेश महिषी त्रिपुर सुन्दरी चतुष्षष्टि बजाराढ्या चतुष्षष्टि कलामयी महाचतुष्षष्टिकोटि योगिनी गणसेविता मनुविद्या चन्द्रविद्या चन्द्रमण्डल मध्यगा चारुरूपा चारुहासा चारुचन्द्रकलाधरा चराचर जगन्नाथ चक्रराजनिकेतना पार्वती पद्मनयना पद्मराग समप्रभा पञ्चप्रेतासनासीना पञ्चब्रह्मस्वरूपिणी चिन्मयी परमानन्दा विज्ञानघनरूपिणी ध्यानध्यातृध्येयरूपा धर्माधर्म विवर्जिता विश्वरूपा जागरिणी स्वपन्ती तैजसात्मिका सुप्ता प्रज्ञात्मिका तुर्या सर्वाविस्तविवर्जिता सृष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गोप्त्री गोविन्दरूपिणी संहारिणी रुद्ररूपा तिरोधानकरीश्वरी सदाशिवानुग्रहदा पञ्चकृत्यपरायणा भानुमण्डल मध्यस्था भैरवी भगमालिनी पद्मासना भगवती पद्मनाभ सहोदरी उन्मेष निमिषोल्पन्न विपन्न भुवनावली सहस्रशीर्षवदना सहस्राक्षी सहस्रपात् आब्रह्मकीडजननी वर्णाश्रमविधायिनी निजाज्ञारूप निगमा पुण्या पुण्यफलप्रदा श्रुतिसीमन्द सिन्दूरी कृतपदाब्जधूलिका सकलागमसन्दोह शुक्तिसम्बुडमौक्तिका पुरुषार्थप्रदा पूर्णा भोगिनी भुवनेश्वरी अंबिका नादिनिधना हरिब्रह्मेन्द्र सेविता नारायणी नादरूपा नामरूप विवर्जिता ह्रीङ्गारी ह्रीमती हृद्या हेयोपातेय वर्जिता राजराजार्चिता राज्ञी रम्या राजीवलोचना रञ्जनी रमणीरस्या रणत्किङ्किणी मेखला रमा रागेन्दुवदना रतिरूपा रतिप्रिया रक्षाकरी राक्षसघ्नी रामा रमणलम्बडा काम्या कामकलारूपा कदम्बकुसुमप्रिया कल्याणी जगदी कन्दा करुणारससागरा कलावती कलालाभा कान्ता कादम्बरी प्रिया वरदा वामनयना वारुणी मदविह्वला विश्वाधिका वेदवेद्या विन्ध्याचलनिवासिनी विधात्री वेदजननी विष्णुमाया विलासिनी क्षेत्रस्वरूपा क्षेत्रेशी क्षेत्रज्ञपालिनी क्षयवृद्धिविनिर्मुक्ता क्षेत्रपालसमर्चिता विजया विमला वन्द्या वन्दारुजनवत्सला वाग्वादिनी वामकेशी वह्निमण्डलवासिनी भक्तिमत्कल्पलतिका पशुपाशविमोचिनी संहृदा शेषपाषण्ढा सदाचारप्रवर्तिका तापत्रयाग्निसन्दप्त समाह्लदन चन्द्रिका तरुणी तापसाराध्या तनुमध्या तमोपहा चितिस्तत्पदलक्ष्यार्था चिदकेरसरूपिणी स्वात्मानन्दलविभूता ब्रह्माद्यानन्दसन्दती परा प्रत्यक्षितिरूपा पश्यन्ती परदेवता मध्यमा वैखरीरूपा भक्तमानसहंसिका कामेश्वर प्राणनाडी कृतज्ञा कामपूजिता शृङ्गाररससम्पूर्णा जया जालन्धरस्थिता ओढ्यानपीठनिलया बिन्दुमण्डलवासिनी रहोयागक्रमाराध्या रहस्तर्पणतर्पिता सद्यप्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जिता षडङ्गदेवतायुक्त षड्गुण्यपरिपूरिता नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाणसुखदायिनी नित्या षोडशिकारूपा श्रीकण्ठार्थशरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूलप्रकृतिर्व्यक्ता व्यक्ता व्यक्तस्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्यास्वरूपिणी महाकामेश नयना कुमुदाह्लाद कौमुदी भक्तहार्दतमोभेदा भानुमद्भानुसन्तती शिवदूती शिवाराध्या शिवमूर्ति शिवङ्करी
शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्टपूजिता अप्रमेया स्वप्रकाशा मनोवाचा मगोचरा चिच्छक्तिश्वेतनारूपा जडशक्तिर्जडात्मिका गायत्री व्याहृदुर्सन्ध्या द्विजवृन्दनिषेविता तत्त्वासना तत्त्वमयी पञ्चकोशान्तरस्थिता निस्सीममहिमा नित्ययौवना मदशालिनी मदघूर्णितरक्ताक्षी मदपाडलगन्धभू चन्दनद्रवदिग्धाङ्गी चाम्बेय कुसुमप्रिया कुशला कोमलाकारा कुरुकुल्ला कुलेश्वरी कुलकुण्ठलाया कौलमार्गतल्परसेविता कुमारगणनाथाम्बा तुष्टिर्पुष्टिर्मधुर्धृदी कुमारगणनाथाम्बा तुष्टिर्पुष्टिर्मधुर्धृदी शान्ति स्वस्तिमदी कान्दुर्नन्दिनी विघ्ननाशिनी तेजोवदी त्रिनयना लोलाक्षी कामरूपिणी मालिनी हंसिनी माता मलयाचल निवासिनी सुमुखी नलिनी शुभ्रू शोभना सुरनायिका कालकण्ठी कान्तिमती क्षोभिनी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्था विवर्जिता सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमादाय यशस्विनी विशुक्रचक्रनिलया रक्तवर्णा त्रिलोचना खड्वाङ्गादिप्रहरणा वदनैकसमन्विता पायसान्नप्रिया त्वक्स्था पशुलोकभयङ्करी अमृतातिमहाशक्ति संवृता डाकिनीश्वरी अनाहदाब्जनिलया श्यामा भावादनद्वया दंष्ट्रोज्ज्वलाक्षमालाधरा रुधिरसंस्थिता कालरात्र्यादिशक्त्यौखवृदा स्निग्धौधनप्रिया महावीरेन्द्रवरदा राकिन्याम्बा स्वरूपिणी मणिपूराब्जनिलया वदनत्रय संयुता वज्रादिकायुधोपेदा डामर्याधिभिरावृता रक्तवर्णा मांसनिष्ठा गुडानप्रीतमानसा समस्तभक्तसुखदा लाकिन्याम्बा स्वरूपिणी स्वादिष्टानाम्बुजगदा चतुर्वक्त्रमनोहरा शूलाध्यायुधसम्पन्ना पीतवर्णातिकर्विदा मेधोनिष्ठा मधुप्रीता बन्दिन्यादिसमन्विता दध्यन्नासक्तहृदया काकिनीरूपधारिणी मूलाधाराम्बुजारूढा पञ्चवक्तास्ति संस्थिता अङ्कुशादिप्रहरणा वरदातिनिषेविता मुद्गौधनासक्तचित्ता सागिन्याम्बा स्वरूपिणी आज्ञाचक्राब्जनिलया शुक्लवर्णा षडानना मज्जा संस्था हंसवदी मुख्यशक्तिः समन्विता हरिद्रा नैगरसिगा हागिनीरूपधारिणी सहस्रदलपद्मस्था सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधधरा शुक्लसंस्थिता सर्वतोमुखी सर्वौदनप्रीतचित्ता याकिन्याम्बा स्वरूपिणी स्वाहा स्वाधा मधुर्मेधा श्रुतिस्मृतिरनुत्तमा पुण्यकीर्ति पुण्यलभ्या पुण्यश्रवणकीर्तना पुलोमजार्चिता बन्धमोजिनी बन्धुरालका विमर्शरूपिणी विद्या वियदातिजगत्प्रसू सर्वव्याधिप्रशमनी सर्वमृत्युनिवारिणी अग्रगण्या चिन्त्यरूपा कलिकन्मशनाशिनी कात्यायनी कालहन्त्री कमलाक्षनिषेविता ताम्बूलपूरितं मुखी दाडिमी कुसुमप्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्या मृडानी मित्ररूपिणी नित्यतृप्ता भक्तनिधुर्दियन्द्री निखिलेश्वरी मैत्र्यादिवासना लभ्या महाप्रलय साक्षिणी पराशक्ति परानिष्ठा प्रज्ञानघनरूपिणी माध्वीपानालसामत्ता मातृका वर्णरूपिणी महाकैलासनिलया मृणालमृदुदोर्लता महनीया दयामूर्तिर्महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता श्री षोडशाक्षरी विद्या त्रिगूढा कामकोटिका कटाक्ष किङ्करी भूत कमला कोटि सेविता
शिरस्थिता चन्द्रनिभा भालस्तेन्द्रधनुप्रभा हृदयस्तारविप्रख्या त्रिगोणान्तरदीपिका दाक्षायणी दैत्यहन्त्री दक्षयज्ञविनाशिनी दरान्दोलितदीर्घाक्षी दरहासोज्ज्वलन्मुखी गुरुमूर्तिर्गुणानुधुर्गो मादा गुहजन्मभू देवेशी दण्ठनीतिस्था दहराकाशरूपिणी प्रतिबन्मुख्याराकान्ता तिथिमण्डल पूजिता कलात्मिका कलानाथा काव्यालापा विनोदिनी सजामररमावाणी सव्यद्दक्षिण सेविता आदिशक्ति रमेयात्मा परमा पावनाकृति अनेक कोटि ब्रह्माण्ड जननी दिव्य विग्रह आदिशक्ति रमेयात्मा परमा पावनाकृति अनेक कोटि ब्रह्माण्ड जननी दिव्य विग्रह क्रींगारी केवला गुह्या कैवल्य पददायिनी त्रिपुरा त्रिजगद्वन्द्या त्रिमूर्तिस्त्रिदशेश्वरी त्रक्षरी दिव्यगन्धाढ्या सिन्दूरतिलकाञ्चिता उमा शैलेन्द्रतनया गौरी गन्धर्वसेविता विश्वगर्भा स्वर्णगर्भा वरदा वागधीश्वरी ध्यानगम्य परिच्छेद्या ज्ञानदा ज्ञानविग्रहा सर्ववेदान्त संवेद्या सत्यानन्द स्वरूपिणी लोपमुद्राचिदा लीला क्लिप्त ब्रह्माण्ड मण्डला अदृश्यादृश्यरहिता विज्ञात्री वेद्यवर्जिता योगिनी योगदा योग्या योगानन्दा युगन्धरा इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सदसद्रूपधारिणी अष्टमूर्तिर्यजाजेत्री लोकयात्रा विधायिनी एकाकिनी भूमरूपा निर्द्वैता द्वैतवर्जिता अन्नदा वसुधा वृद्धा ब्रह्मतैक्य स्वरूपिणी बृहदी ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानंद बलिप्रिया भाषारूपा बृहत्सेना भावा भाव विवर्जिता सुगाराध्या शुभकरी शोभना सुलभागति राजराजेश्वरी राज्यदायिनी राज्यवल्लभा राजत्कृपा राजपीठ निवेशिता निजाश्रिता राज्यलक्ष्मी कोशनाथा चतुरंग बलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसन्धा सागर मेखला दीक्षिता दैत्यशमनी सर्वलोकवशङ्करी सर्वार्थदात्री सावित्री सच्चिदानन्दरूपिणी देशकाला परिच्छिन्ना सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहाम्बा गुह्यरूपिणी सर्वोपाधिविनिर्मुक्ता सदाशिवपतिव्रता सम्प्रदायेश्वरी स्वाधी गुरुमण्डलरूपिणी कुलोत्तीर्णा भगाराध्या माया मधुमतीमही गणाम्बा गुह्यकाराध्या कोमलांगी गुरुप्रिया स्वतंत्रा सर्वतंत्रेशी दक्षिणामूर्तिरूपिणी सनकादिसमाराध्या शिवज्ञानप्रदायिनी चित्कलानन्दकलिका प्रेमरूपा प्रियङ्करी नामपारायण प्रीता नन्दिविद्या नडेश्वरी मिथ्या जगदधिष्ठाना मुक्तिदा मुक्तिरूपिणी लास्यप्रिया लयकरी लज्जारम्भादिवन्दिता भावद्दा वसुधा वृष्टिर्पाबारण्यद्दवानला दौर्भाग्यतूलवातूला जराध्वान्तरविप्रभा भाग्याब्धिचन्द्रिका भक्तचित्तकेकी खनाखना रोगपर्वतदम्भोलिर्मृत्युदारुकुठारिका महेश्वरी महाकाली महाग्रासा महाशना अपर्णा चण्डिका चण्डमुण्डासुरनिषूदिनी क्षराक्षरात्मिका सर्वलोकेशी विश्वधारिणी त्रिवर्गदात्री सुभगा त्र्यम्बगा त्रिगुणात्मिका स्वर्गापवर्गदा शुद्धा जपा पुष्पनिभाकृति ओजोवदी द्युतिधरा यज्ञरूपा प्रियव्रता ताराध्या दुराधर्षा पाडली कुसुमप्रिया महती मेरुनिलया मन्दार कुसुमप्रिया वीराराध्या विराड्रूपा विरजा विश्वतोमुखी प्रत्यग्रूपा पराकाशा प्राणता प्राणरूपिणी मार्ताण्डभैरवाराध्या मन्त्रिण्यस्तराज्यधू त्रिपुरेशी जयत्सेना निस्त्रैगुण्या परापरा
സത്യജ്ഞാനാനന്ദരൂപ സാമരസ്യ പരായണ കബർദിനി കലാമാല കാമദുഃഖാമരൂപിണി കലാനിധി കാവ്യകലാരസജ്ഞാരസേവധി പുഷ്ടാ പുരാതനാ പൂജ്യ പുഷ്കരാ പുഷ്കരേക്ഷണ പരം ജ്യോതിർപരം ധാമ പരമാണുർപരാത്പരാ പാശഹസ്താ പാശഹന്ത്രി പരമന്ത്ര വിഭേദിനി മൂർത്താമൂർത്താ നിത്യതൃപ്ത മുനിമാനസഹംസിക സത്യവ്രത സത്യരൂപ സർവാന്തര്യാമിണി സതി ബ്രാഹ്മണി ബ്രഹ്മജനനി ബഹുരൂപാ ബുധാർച്ചിത പ്രസവിത്രി പ്രചണ്ഡാജ്ഞ പ്രതിഷ്ഠാ പ്രകടാകൃതി പ്രാണേശ്വരി പ്രാണദാത്രി പഞ്ചാശത്പീഠരൂപിണി വിശൃംഖലാ വിവിക്തസ്ഥാ വീരമാതാ വിയത്പ്രസു മുകുന്ദ മുക്തിനിലയാ മൂലവിഗ്രഹരൂപിണി ഭാവജ്ഞാ ഭവരോഗഗ്നി ഭവചക്രപ്രവർത്തിനി ഛന്ദസാരാ ശാസ്ത്രസാരാ മന്ത്രസാരാ തലോദരി ഉദാമകീർത്തിർ ഉദ്ദാമ വൈഭവാ വർണ്ണരൂപിണി ജന്മ മൃത്യുജ്ജരാ തപ്തജ്ജന വിശ്രാന്തിദായിനി സർവോപനിഷദുത്കൃഷ്ട ശാന്ത്യതീത കലാത്മിക ഗംഭീര ഗഗനാന്തസ്ഥാ ഗർവിതാ ഗാനലോലുപ കൽപ്പനാരഹിത കഷ്ട കാന്താ കാന്താർത്ഥ വിഗ്രഹ കാര്യകാരണ നിർമുക്ത കാമകേളി തരംഗിത കനകതാടങ്ക ലീലാ വിഗ്രഹധാരിണി അജാക്ഷയ വിനിർമുക്ത മുഗ്ധാക്ഷിപ്രപ്രസാദിനി അന്തർമുഖ സമാരാധ്യ ബഹിർമുഖ സുദുർലഭ ത്രയാത്രിവർഗനിലയാ ത്രിസ്താ ത്രിപുരമാലിനി നിരാമയാ നിരാലംബ സ്വാത്മാരാമാ സുധാശ്രുതി സംസാര പങ്ക നിർമ്മഗ്ന സമുദ്ധരണ പണ്ഡിത യജ്ഞപ്രിയ യജ്ഞകർत्री യജമാനസ്വരൂപിണി ധർമാധാരാ ധനാധ്യക്ഷ ധനധാന്യ വിവർധിനി വിപ്രപ്രിയ വിപ്രരൂപ വിശ്വഭ്രമണകാരിണി വിശ്വഗ്രാസാ വിദ്രുമാഭാ വൈഷ്ണവി വിഷ്ണുരൂപിണി അയോർനിര്യോനി നിലയ കൂടസ്ഥാ കുലരൂപിണി വീരഗോഷ്ഠിപ്രിയ വീര നൈഷ്കർമ്യാനാഥരൂപിണി വിജ്ഞാനകലനാ കല്യ വിദഗ്ധ ബൈന്ദവാസന തത്വാധിക തത്വമയി തത്വമർത്ഥസ്വരൂപിണി സാമഗാനപ്രിയ സൗമ്യ സദാശിവ കുടുംബിനി സവ്യാപ സവ്യമാർഗസ്ഥ സർവാപദ്വിനിവാരിണി സ്വസ്ഥാ സ്വഭാവ മധുരാ ധീരാ ധീര സമർച്ചിത ചൈതന്യാർഘ്യ സമാരാധ്യ ചൈതന്യ കുസുമ പ്രിയ തതോദിതാ സദാ തുഷ്ട തരുണാദിത്യ പാടല ദക്ഷിണാ ദക്ഷിണാരാധ്യ ദരസ്മേരാ മുഖാംബുജ കൗലിനി കേവലാനർഘ്യ കൈവല്യ പദദായിനി സ്തോത്രപ്രിയ സ്തുതിമതി ശ്രുതി സംസ്തുത വൈഭവോ മനസ്വിനി മാനവതി മഹേഷി മംഗലാകൃതി വിശ്വമാതാ ജഗദ്ധാത്രി വിശാലാക്ഷി വിരാഗിണി പ്രഗൽഭ പരമോദാര പരമോദാ മനോമയി വ്യോമകേശി വിമാനസ്ഥ വജ്രിണി വാമകേശ്വരി പഞ്ചയജ്ഞപ്രിയ പഞ്ചപ്രേതമഞ്ചാദിശായിനി പഞ്ചമി പഞ്ചഭൂതേശി പഞ്ചസംഖ്യോപചാരിണി ശാശ്വതി ശാശ്വതൈശ്വര്യ ശർമ്മദാ ശംഭുമോഹിനി ധരാധര സുധാധന്യ ധർമ്മിണി ധർമ്മവർദ്ധിനി ലോകാതീത ഗുണാതീത സർവാതീത ശമാത്മിക ബന്ധുക കുസുമ പ്രഖ്യ ബാലാ ലീലാ വിനോദിനി സുമംഗലി സുഖകരി സുവേശാഠ്യ സുവാസിനി സുവാസിന്യർച്ചന പ്രീത ശോഭന ശുദ്ധ മാനസ ബിന്ദുതർപ്പണ സന്തുഷ്ട പൂർവജാ ത്രിപുരാംബിക ദശാമുദ്രാ സമാരാധ്യ ത്രിപുരാ ശ്രീവ ശങ്കരി ജ്ഞാനമുദ്ര ജ്ഞാനഗമ്യ ജ്ഞാനജ്ഞേയ സ്വരൂപിണി യോനിമുദ്ര ത്രിഗണ്ഡേശി അനഘാത്ഭുത ചാരിത്ര വാഗച്ഛിതാർത്ഥപ്രദായിനി അഭ്യാസാതിശയജ്ഞാത ഷഡ്വാദീതരൂപിണി അവ്യാജ കരുണാമൂർത്തി രജ്ഞാനധ്വാന്ത ദീപിക
ആബാലഗോപവിദിതാ സർവാനുല്ലംഘ്യ ശാസന ശ്രീചക്രരാജനിലയാ ശ്രീമത് ത്രിപുര സുന്ദരി ശ്രീ ശിവാ ശിവശക്തൈക്യാ രൂപിണീ ലളിതാംബിക ഏവം ശ്രീലളിതാ ദേവ്യാ നാംനാം സാഹസ്രകം ജഗു ഇതി ശ്രീബ്രഹ്മാണ്ഡപുരാണേ ശ്രീലളിതാ സഹസ്രനാമസ്തോത്രം സമ്പൂർണം.